أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأني فضلتكم على العالمين واتقوا يوما لا تجزي نفس عن نفس شيئا لا تجزي يا بني إسرائيل اذكروا نعمتي التي أنعمت عليكم وأوفوا بعهدي أوف بعهدكم وإياي فارهبون وآمنوا بما أنزلت مصدقا لما معكم ولا تكونوا أول كافر به ولا تشتروا بآياتي ثمنا قليلا وإياي فاتقون ولا تلبسوا الحق بالباطل وتكتموا الحق وأنتم تعلمون وأقيموا الصلاة وآتوا الزكاة واركعوا مع الراكعين أتأمرون الناس بالبر وتنسون أنفسكم وأنتم تتلون الكتاب فلا تعقلون واستعينوا بالصبر والصلاة وإنها لكبيرة إلا على الخاشعين الذين يظنون أنهم ملاقو ربهم وأنهم إليه راجعون صدق الله العظيم ए बनी इसराइलो याद कयो मुझे नेमतुन के जेके नेमतूं कयूं मां तव्हां ते ऐं पूरो कयो मुझे आहद के तो पूरो कयो मां पूरो कयां मां तव्हां जे आहद के ऐं ख़ासि मूं खां डिॼो तव्हां ऐं ईमान आणियो उन ते जो नाज़िल कयो मां तस्दीक कंदड़ आहे उन किताब जे लाइ जेको तव्हां सां गॾु आहे ऐं न हुजो तव्हां पहिरियां इनकारी इन जा ऐं न ख़रीद कयो मुंहिंजे आयतुनि जे एवज़ पैसनि थोरड़नि खे ऐं ख़ासि मूं खां डिॼो तव्हां ऐं न मिलायो तव्हां हक़ खे बातिल सां ऐं न लिकायो तव्हां हक़ हालांकि तव्हां ॼाणो था क़ाइमु कयो निमाज़ ॾियो ज़कात ऐं रुकू कयो रुकू कंदड़नि सां गॾु छा हुकुम कयो था तव्हां माण्हुनि खे चङाई जो ऐं विसारियो था तव्हां पंहिंजो पाण खे हालांकि पढ़ो था तव्हां तिलावत कयो था तव्हां किताब जी छा पोइ नथा सम्झ रखो तव्हां नथा अकुल रखो तव्हां मदद तलब कयो तव्हां सबुर सां ऐं निमाज़ सां बेशक इहा अलबत वॾी आहे मगर ख़ौफ़ ख़ुदा रखंदड़नि ते जेके माण्हू यकीन रखनि था त बेशक इहे मुलाक़ात कंदड़ आहिनि पंहिंजे रब सां ऐं बेशक इहे इन्ही जे तरफ़ मोटंदड़ आहिनि सूरतुल बक़रा उन जो 5 रुकू आयत नंबर 39 खां वठी करे आयत नंबर 46 ताईं सॼो रुकू मुकमल तिलावत कयोसीं ऐं उन जो लफ़्ज़ी तर्जुमो पढ़ियोसीं उन जो मुख़्तसर तफ़सीर अल्लाह ताला पहिरीं आयत में या बनी इसराइल अज़कुरू निअमती अल्लती अनअमतु अलैकुम में फ़रमायो ते बनी इसराइलियो बनी इसराइल माना इसराइल जी औलाद इसराइल इहो हज़रत याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम जो नालो हुयो लक़ब हुयो इस इब्रानी ॿोली में इसरा माना अल्लाह ईल माना अब्द अल्लाह जो बानो याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम खे चवंदा हुया माना याकूब अलैहिस्सलातु वस्सलाम जी औलाद या इन मां यहूदिन जा आलमनि खे अल्लाह ताला ख़िताब फ़रमायो त मां जेके तव्हां ते नेमतूं कयूं तव्हांजे आबाओ अजदाद ते नेमतूं कयूं फ़िरौन खां छॾायोमांव फ़िरौन खां नजात ॾियारीमांव समुंड मां तव्हांखे पार कराए आज़ादी ॾिनमि मुंहिंजूं इहे तव्हां ते नेमतूं आहिनि मन ऐं सलवा तव्हां ते आसमान मां नाज़िल कयमि औफ़ू बेअहदी मुंहिंजे अहद खे पूरो कयो जेको मां तव्हां सां अहद कयो हो त मुंहिंजो नबी आख़िरुज़्ज़मान मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं ईंदो तव्हां उन जी तस्दीक बि कंदो ऐं उन जी मदद बि कंदो व इया फ़रहबून ऐं पोइ मां तव्हां सां पंहिंजो अहद पूरो कंदुमि तव्हांखे जन्नत अता फ़रमाईंदुमि
ॿियो औफ़ू बि अहदी जो मक़सदु आहे मां जेको तव्हांखे पंहिंजी फ़र्माबरदारी जो हुकुम कयो आहे उहो पूरो कयो। जिन शयुनि जे नाफ़रमानी खां मां तव्हांखे रोकियो आहे उन खां रुकिजी पोइ त मां तव्हां सां राज़ी थी वेंदुमि ऐं मां तव्हांखे जन्नत में दाख़िल कंदुमि। टियों इन आयत जो मक़सदु इहो आहे त मां जेको तव्हां खां मीसाक वरितो वाइदो वरितो हो लक़द अख़ज़ अल्लाहु मीसाक बनी इसराईल वारो त इनखे पूरो कयो त मां बि तव्हां सां पंहिंजो मुआइदो पूरो कयां त ला उदखिलन्नकुम जन्नातिन तजरी मिन तहतिहल अनहार त मां तव्हांखे जन्नतुनि में दाख़िल कयां। मुसद्दिक़न लिमा माअकुम हे क़ुरान मजीद तव्हां वटि जेको किताब आहे तौरात आहे इंजील आहे ज़बूर आहे उन्हनि किताबनि जो तस्दीक़ करण वारो किताब आहे त उन्हनि में जेके अल्लाह ताला अहकाम नाज़िल फ़रमाया हा कलाम मुक़द्दस क़ुरान मजीद उन्हनि जी अची तस्दीक़ कई। वला तकूनु अव्वल काफ़िरिन बिह तव्हां इन क़ुरान जा मुनकिर न थियो तव्हां इन क़ुरान जो इनकार न कयो काफ़िर न बणिजो। ए अहले किताब ए यहूदियो ए बनी इसराइलियो तव्हांजे किताब में लिखियलु आहे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़ तौरात में इंजील में तव्हां हाणे उन जो कुफ़ुर न कयो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे नबूवत जो इनकार न कयो। वला तश्तरू बि आयाती समना मुंहिंजे आयतुनि जे एवज़ में पैसा न वठो पैसा वठी करे आयतुनि खे फेरायो आयतुनि में तब्दीली कयो आयतुनि जे अहकामनि खे मटायो। तौरात में अल्लाह ताला जेको नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़ लिखी उनखे तब्दील न कयो। वला तलबिसुल हक़ बिल बातिल हक़ खे बातिल सां न मिलायो सच खे कूड़ सां न मिलायो यहूदियत ऐं नसरानियत खे इस्लाम सां न मिलायो। हाणे इस्लाम ऐं बरहक़ मज़हब आहे इस्लाम ऐं सचो दीन आहे। वला वतक्तुमून अल हक़ व अंतुम तालमून हालांकि तव्हांजी आदत इहा आहे यहूद जे उलमा जी बनी इसराइल जी हक़ खे लिकाईंदा आहिनि हालांकि उन्हनि खे ॼाण हूंदी आहे त इहो ग़लति आहे इहो कूड़ आहे। पोइ अल्लाह ताला फ़रमाए तव्हांखे इल्मु बि आहे बावजूदि ॼाण जे तव्हां जेको आहे हक़ खे लिकायो था। वला तलबिसुल हक़ बिल बातिल त वतक्तुमुल हक़ तव्हां हक़ खे लिकायो था नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी तारीफ़ खे लिकायो था उन जे नबूवत खे लिकायो था। वरकऊ मअर राकिईन रुकू कयो रुकू कंदड़नि सां गॾु याने नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत सां गॾु निमाज़ पढ़ो। नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उम्मत जी ख़ासि सिफ़त अल्लाह ताला बयानु फ़रमाई त रुकू कंदड़ आहिनि। अॻिते अल्लाह ताला फ़रमाया तअमुरून अन्नास बिल बिर व तनसौना अनफुसकुम व अंतुम ततलूनल किताब फला ताक़िलून तव्हां माण्हुनि खे चङाई जो हुकुम कयो था पर पंहिंजो पाण खे विसारे छॾियो था। इहे अहले किताब यहूदियुनि जा आलिम इहे बनी इसराइल अहले किताब छा कंदा माण्हुनि खे चङाई जो हुकुम कंदा ऐं पंहिंजो पाण खे विसारे छॾींदा। हालांकि तौरात बि पढ़ंदा हुआ इंजील बि पढ़ंदा हुआ पाण उन मां फ़ाइदो न वठंदा हुआ। या इहा आयत नाज़िल अथई यहूद मदीना जे बारे में त इहे पंहिंजे सहरनि खे पंहिंजे माइटी वारनि खे मुसलमाननि खे चवंदा त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन ते तव्हां साबित रहिजो इहो दीन सचो आहे पर पाण वरी दीन हक़ खे क़बूल न कंदा हुआ। इहा उन्हनि जी आदत हुई पाण उनखे क़बूल न कंदा हुआ ॿियनि खे हुकुम कंदा हुआ। अल्लाह ताला इहा आयत फ़रमाई त तव्हां ॿियनि खे त हुकुम कयो था पर पाण अमल नथा कयो। ऐं वन तुम ततलूनल किताब हालांकि तव्हां किताब पढ़ायो बि था दर्स बि ॾियो था तव्हां सम्झो बि था पोइ ईअं छो था कयो। हिकिड़ी हदीस मुबारक में आहे हज़रत अनस रज़ी अल्लाह तआला अन्हु खां रिवायत आहे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो मेराज वारी राति मूंखे ॾेखारे विया कुझु मर्द हुया जिन जा चप जहन्नम जे कैंचिन सां कटिया पिया वञनि जॾहिं उहे कटिजी बस पिया थियनि वरी मिली ओड़े जा ओड़ा पिया थी वञनि। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमाइनि था मां जिब्रील अमीन अलैहिस्सलातु वस्सलाम खे फ़रमायो त केरु आहिनि इहे फ़रमाई त तुंहिंजी उम्मत जा ख़तीब अथई जेके माण्हुनि खे चङाई जो हुकुम कंदा हुआ पर पंहिंजो पाण खे विसारे छॾींदा हुआ। अॼुकल्ह हाल इहो आहे तंहिंजे करे तक़रीर करणु ख़िताब करणु का मज़ाक़ न आहे हिते बि आख़िरत में बि। ॿी रिवायत में अचे थो अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो बुख़ारी शरीफ़ में बि आहे मुस्लिम शरीफ़ में बि आहे हज़रत उसामा बिन ज़ैद रज़ी अल्लाह ताला खां रिवायत आहे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां उन ॿुधो फ़रमाए थो त मां नबी साईं खां ॿुधो हिकिड़े माण्हू खे क़यामत जे ॾींहुं आंदो वेंदो जहन्नम में फिटो कयो वेंदसि पोइ उन जा आंडा निकिरी पवंदा पोइ उन्हनि जा
चौधारी ईअं चकर लॻाईंदो जीअं गॾ चकी में चकर लॻाईंदो आहे। पोइ जहन्नमी उन वटि ईंदा, पोइ चवंदसि फलाणा तोखे छा थियो आहे, तूं त असांखे चङाई जो हुकुम कंदे बुराई खां रोकंदे। पोइ चवंदुनि त मां तव्हांखे चङाई जो हुकुम कंदो हुअमि पर पाण चङाई कंदो कोन हुअमि, तव्हांखे बुराई खां रोकींदो हुअमि पर पाण बुराई कंदो हुअमि। तंहिंजे करे चङाई ॿिए खे माण्हू ॾसे त पाण बि अमल करे, बुराई खां ॿिए खे रोके त पाण बि ॿिए खे रोके त पाण बि रुकिजे। असां ॿियनि जे लाइ ॾाढा ईअं सियाणा थींदा आहियूं, ॿियनि खे ॾाढी, पर जॾहिं पाण ते ईंदी आहे पाण अमल करण लाइ तयारु न हूंदा आहियूं। ॿी रिवायत में आहे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी, हज़रत जाबिर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां रिवायत करे थो, फरमायूं त हिकिड़ी क़ौम जन्नतिन मां जहन्नमिन जे हिकिड़े क़ौम ते झाती पाईंदा। पोइ उन्हनि खे चवंदा त तव्हां जहन्नम में छो दाख़िलु थिया आहियो? असां त तव्हांजे तालीम जे करे जन्नत में दाख़िलु थिया आहियूं। उन्हनि खे उहे जहन्नमी जवाबु ॾींदा त असां तव्हांखे हुकुम कंदा हुआसीं पर पाण अमल न कंदा हुआसीं, तव्हांखे रोकींदा हुआसीं पर पाण गुनाह कंदा हुआसीं। केॾी वॾी वईद आहे। अलाह ताला असांखे अहिड़नि माण्हुनि खां बचाए। अॻिते अलाह ताला फरमाए इन आयत खे, अतामुरून अन्नास बिल बिर व तनसौना अनफुसकुम, तव्हां माण्हुनि खे चङाई जो हुकुम कयो था ऐं पंहिंजो पाण खे विसारे छॾियो था। ॿी क़ुरान शरीफ़ जी आयत में अलाह से लिम तक़ूलून मा ला तफ़अलून कबुर मक़तन इंदल्लाहि अन तक़ूलू मा ला तफ़अलून। अलाह से फरमाए उहा ॻाल्हि तव्हां चओ छो था जेका करे नथा सघो। अलाह खे ॾाढी कावड़ ईंदी आहे उन ॻाल्हि ते जेका तव्हां पाण न कयो ऐं ॿियनि खे हुकुम कयो। त बहरहाल अलाह ताला असांखे तौफ़ीक़ ॾिए, जेको माण्हुनि खे ॿुधायूं उन ते अलाह ताला असांखे पहिरियों पाण अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वस्ताईनू बिस्सब्रि वस्सलाह, अलाह ताला फरमायो मदद तलब कयो सबुर सां ऐं निमाज़ सां। इहा निमाज़ ऐं सबुर वॾी ॻाल्हि अथव, पर जिन जे दिलि में अलाह जो ख़ौफ़ आहे उन्हनि जे लाइ वॾी ॻाल्हि न आहे। इहे अलाह जे तरफ़ां मददगार आहिनि। सबुर कबो आहे अलाह ताला जे तरफ़ां जेका माण्हू खे तकलीफ़ पहुचे उन ते सबुरु करणु, अलाह जी रहमत में उमेद रखणु, पोइ इहो आहे सबुरु। किन अहादीस में या किन आलमनि मुफ़सिरीन हज़रात खां अचे थो त सबुरु टिनि शयुनि ते थींदो आहे। मुसीबत ते सबुरु करणु, अलाह जी फ़र्माबरदारी ते सबुरु करणु ऐं गुनाहनि खां बचण ते सबुरु करणु, इहो सबुरु आहे। हिकिड़ी हदीस पाक में आहे अलाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, हज़रत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, नबी साईं जो सहाबी साईं जन सां सफ़र में गॾु हुयो। पोइ फरमायुसि या ग़ुलाम, ए छोकिरा, मां तोखे कुझु कलमा सेखारियां थो जिन जे ज़रिए सां अलाह तोखे नफ़ो ॾींदो। फरमायुसि इहफ़ज़िल्लाह यहफ़ज़ुक, अलाह जे अहकामनि जी हिफ़ाज़त कर त अलाह तुंहिंजी हिफ़ाज़त कंदो। इहफ़ज़िल्लाह तजिदहु अमामक, अलाह जे अहकामनि जी हिफ़ाज़त कर त अलाह खे पंहिंजे आॾो लहंदई। ऐं तारफ़ इलल्लाहि फ़िर्रख़ा यारिफ़का फ़िश्शिद्दा, अलाह खे ख़ुशहाली में सुञाण त अलाह तोखे तंग दस्ती में सुञाणींदो। असां ख़ुशहाल हूंदा आहियूं, आकड़ में, तकबुर में, वॾाई में, घुमंड में, अलाह असांखे यादि न ईंदो आहे। जॾहिं सुञा थींदा आहियूं, मरीज़ थींदा आहियूं, बीमार थींदा आहियूं, दुनिया जे कंहिं कम जा न रहंदा आहियूं, पोइ असांखे अलाह यादि ईंदो आहे। अलाह जा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था ख़ुशहाली में, ख़ुशी में तूं पंहिंजे रब खे सुञाण त रब साईं तोखे तंग दस्ती में ऐं मुसीबत में सुञाणींदो। ऐं इहा ॻाल्हि यकीन सां ॼाणे वठि त जेको तोखे पहुचणो आहे उहो पहुचंदो। दुनिया केतिरा बि ज़ोर लॻायो आहे तोखां हटजणी न आहे। जेकॾहिं पूरी मख़लूक गॾिजे तोखे का शइ ॾियणु चाहे ऐं अलाह इरादो नाहे कयो त इहा शइ तोखे न मिली सघंदी। ऐं जेकॾहिं अलाह ताला तोखां कंहिं शइ खे हटाइण जो इरादो कयो आहे, मख़लूक ॾियण जो इरादो करे त कुझु बि कोन्ह थींदो। अलाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया कलम सुकी विया, क़यामत ताईं जेको थियणो आहे उहो लिखिजी वियो। फ़इदा सअल्त फ़स्अलिल्लाह, जॾहिं सवालु करिणो अथई त अलाह खां सवालु कर। वइदा इस्तअनत फ़स्तइन बिल्लाह, मदद तलब करणी अथई त अलाह ताला खां मदद तलब कर। वअमल लिल्लाहि बिशुक्र फिल यकीन, अलाह जो शुक्र अदा कर। ऐं सबुर उन ॻाल्हि में अला मा तकरो ख़ैरुन कसीर, तूं नापसंदीदा शयुनि ते सबुरु करे, इहा वॾी भलाई आहे। अन नस्र मा सब्र, अलाह जी मदद थींदी आहे सबुर सां ऐं मुसीबतूं हटंदियूं आहिनि सबुर सां। अन मअल उसरि युसरा, ॾुखियाईनि खां बाद में सवलाई आहे। बहरहाल अलाह साईं फरमायो त वस्ताईनू बिस्सब्रि वस्सलात, इस्तिआनत हासिलु कयो, मदद हासिलु कयो निमाज़ सां ऐं सबुर सां। अॻिते अलाह ताला फरमायो
अल्लज़ीन व इन्नहा लकबीरतुन इल्ला अलल ख़ाशिईन, इहा माण्हुनि ते ॾुखी आहे पर जेके अल्लाह जे अहकामनि जी तस्दीक कनि था उन्हनि ते ॾुखी न आहे। अल्लज़ीन यज़ुन्नून अन्नहुम मुलाक़ू रब्बिहिम व अन्नहुम इलैहि राजिऊन, जेके यकीन रखनि था त इहे पंहिंजे रब सां मुलाक़ात कंदा ऐं इन्हनि जो मोटणु अल्लाह जे तरफ़ आहे। अहिड़नि माण्हुनि जे मथां निमाज़ पढ़णु, निमाज़ खे क़ाइमु करणु, निमाज़ जी पाबंदी करणु ॾुखी न आहे। अल्लाह ताला असांखे अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अल्लाह ताला हिन दर्स खे असांजे हिदायत ऐं निजात जो ज़रियो बणाए। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनतुम व फ़िल आख़िरति हसनतुम व क़िना अज़ाबन्नार। रब्बना ज़लमना अनफुसना व लम तग़फ़िर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। सल्लल्लाहु तआला अला खैर ख़ल्क़ि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अला आलिहि व सहबिहि अज़वाजिहि व ज़ुर्रिय्यतिहि वल बैति अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह।